धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा। हॅलो। ए ठिकाणेर ऊपर कैलासवासी, हॅलो, कनीराम रामधन राठोड ए बापूर तेरवी निमित्तेती कार्यक्रम छ। हावा। आणि ए कार्यक्रमे सारू घडमे घडमेती नायक नसाबी कारभारी हमारा आदरणीय जयसिंग भैया सोळंके। वा, वा, वा। खेडकर। हावा। आज जिल्हा परिषदेर सदस्य छ, वसेच प्रकारेती हमारा रमेशरावजी आडसकर। वा। तरुण तडफदार नेता ये दोई। वा। आज एक जागा आवच आणि आपण घरे घरे बी एवढी एवढी पार्टी करू कराचा। एरे सारू आपण ओर नामेती चिनेक भजन करा। ह्याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड व्हावा. आता निश्चितीने पाऊल विसावा, कुंटलिया धावा तृष्णेचिया. हावा। करताणी, ओ गजानन गणपतीन विनंती करेच, विनंती हे। करे। ओम नमो जी गणपती। आकाश पाताळ बणायो धरतिया। बोल, बोल। आजो आजो रे गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। आजो आजो रे गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। ए कोणी वेत तो सुनेकार। ए हा, हा, हा। जन लायो तू आकार। ए बोल भाई बोल। झम झम झळक धर ज्योती। आकाश पाताळ बणायो धरती। ओम नमो जय गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। हो, ज्ञानेश्वर माऊली के, ओम नमो जी आद्या। हा। वेद प्रतिपाद्या जय जय सुवेदात्मरूपा। वा, वा। देवा तुझी गणेशु सकळ अर्थमती प्रकाशु। प्रकाशु। मने निवृत्ती दासु अवधार जोजी। वा, वा। कारण काई कच, हा। प्रदीप। हा। हमार प्रदीप यूट्यूब चॅनल समोर छ। हा। शंकर ढोलकी सम्राट छ प्रदीप बोलेन छ करण। हा। ओम नमो रे गणपती। आकाश पाताळ धरती। आलो रे गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। माझे तू गणपती। वा, वा। माझे लागेन गणतिया। बोल, बोल, बोल। अन नाव लिदो मार परले काटे। आकाश पाताळ बणायो धरती। आलो, आलो रे गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। हे माझे अपरंपार। बोल, बोल। मारो लागेल केली आकार। हा, हा। हे माझे सोबत गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। हे बोला रे गणपती। आकाश पाताळ बणायो धरती। हो, ई गजानन गणपती बणाय करण बापूर कार्यार निमित्तेती आपण एक भजन करेचा करताणी हमार वैजनाथ भंडाराम चव्हाण, रेवाळो धनकिळा तांडा, कारखानेरो कर्मचारी, ओर सामती 51 रुपयार भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्य आज दिन करताई कचा संत दर्शनाचा अनंत जन्माचा शिंगे लाभाले। हमार हरिभक्त परायण माणिक महाराज आछे प्रकारेती बोलरो। मन आये थोडा वेळ हेगी। रावसाहेब ह्यार तो भजनच सांभळो कोनी रे। आज हमार कार्यकर्ता तरुण आंग आवगे छ आणि आपणेन आंग आयेर छ, होटो रेर छेनी। कारण जगद्गुरु सेवालाल महाराजेन विनंती करू छु, विनंती। सेवा भायारो सपनो या पूरो, पूरो करेर छ आज लावा गोरूरो। तोडावाळेरो सपनो या पूरो, पूरो करेर लावा गोरूरो राजा रे। हो, सेवा भायारो सपनो अधुरो पूरो करेर छ आज लावा गोरूरो राज, गोरूरो। जो कनुराम बापूरो सपनो अधुरो हेतो किशन महाराज, ओर सपनो पूर्ण करेवाळ पाची अशी बलवान छिचाबर। वा, वा। पाच छिचाबर बलवान छ, 500 बेटी छ, एकट्याचा नाही खेळ म्हणून हा मेळ जमिला, हा मेळ। कारण भजन क्यो, सेवा भायारो सबलो तोडावाळेरो सबलो। ए, उठो बंजारा, बजाओ नगारा, एकीर संभाळो धुरा। ए जागो जरा, समजो जरा। नायके साहेबेरो विचार करा। बोल, बोल, बोल। जागो रे, एकी करो रे, पाडो एकेरो या। सेवा भायारो सबलो या दूरो। सिकाओ सेती बड़े जोरेती, मेहनत आती करो। बोल, बोल। ये समाजेन अंग सदारो। ए तुरा लागी नायक वसंतारो। बोल, बोल, बोल। उठो जागो रे। एकी रो। ए समाजेरो। हो, शेतीर माई सुद्धा मेहनत करो। नायक केगो, मेहनत करिये जेर शेती, अन टिकन रिये जेर। ओना भगवान सेवा भाया देव वसंतराव नायकेर बोल छ। आणि साधारण कोनी नायक, कनाई बी मनख्यान मोठे आवाजेती बोलेवाळो करताणी ओर कार्यक्रम निमित्तेती वो भजन सांभळताणी भगवान रावजी पवार रेवाळो हमार धनकिडा तांडा मोयखडेरो। अब नवनिर्वाचित एक सदस्य करताणी छ ओर सामती 501 देवळा चागत फळी 51 रुपया म कन्यारोज करता 51 रुपयार भेट दच। उदिनो एक हातेती जगद्गुरु सेवा भाया रकाड सुकेती रकाड। करताणी मारे आगे सावा दावे दावो। मारे आगे मानव जन्म मळोच सेना। आचे तराती समाळो येना मारे आगे। जाय रे आगे। आहो, मनेती कोनी करो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। सावधान वे जावा। बापू चले गो, लार बाल बच्चा, ओनु सोबतेर भाई, सावधान वे जाओ, सावधान। करताणी भजन सांभळताणी हमार अमोल भाऊ, प्रभाकर पवार, रेवाळो वाडीवाट तांडा, आणि हल्ली मुकाम आब पुणेन रछ, आणि हमार गोर बंजारा धर्मेरो प्रवक्ता छ, किशन भाऊ राठोडेरो उजवा हात केन हरकत छेनी। ओर सामती 101 रुपयार भेट आवच। उदिलो एक हातेती जगद्गुरु सेवा भाया रकाड सुकेती रकाड। सुकेती। हा, येनूर साथोसाथ गोविंद सोमा पवार, ये मामा सामती देखील 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। मारे आगे सावधान, मारे आगे। ये जलमेरो करलो रे हिता। मळालो ये मरे भगवंता। मारे प्रसंग पाहून वदावे। कार्यक्रम तेरवी छ न भगवान अमोल छोरा बळगोटू कार छेनी आकार उकार, म एक यूट्यूब केमेलो छू। नांदेडेरो टिकिट न जारो भोकर हानू जमे काई? तेरवीरो कार्यक्रम छ, दुखे सारू आपण आयछा, कारण कच संत प्रसंग पाहून वदावे। भगवानेर चिंतन वेन चावच, ओर आत्मान सुख शांती मळेन चावच, पुनरूपी मानवेर येवनी मळ। ये परिवारेन दुःख सहन करेर दिलासा मळ, शक्ती मळ, हनू करताणी ओन विनंती करा, विनंती। आणि वैजनाथ बाबूराव पवार, रेवाळ घोळ्याचा माळ तांडा, तमार तो विकासच हेगो राव। परती पुनर्वसन एवढती रोड खळो तमार हात जगो। ओनू सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। हा, वन वपेनी भडा महाराजन। हा, भजन सामळताणी हेमसिंग तुळशीराम पवार, रेवाळो घोळ्याचा माळ, हमार भेनोई महाराज, ओर सामती 21 रुपयार भेट छ। कारण सेन के जाऊचो याडी भेनेन मातान सेन आपण सावधान हे जावा। तम सामकी याडी छो, तम अनुसया छो, तम सीता छो। कारण का तम कमी छेनी केती पण वाया जारी। बोले, बोले। कती कती बेन खातेर छेनी। याडी सामका सती मीरा छो ए। ए पति तमारो हीरा छ या। बाई सामकी सती मीरा छो ए। पति तमारो हीरा छ या। मीरा सामकी सती मीरा छो ए। पति तमारो हीरा छ या। ए जर तमाया जोवागी ओ गणेशिया। ए मीरावजी सामका छो अनुसया सतिया। सेवा भाया तमारो छोरा छ। या सामकी सती मीरा। ए बाई, ए माता, देर सामकी सती मीरा छो ए। पति देव तमारो एक हीरा छ। खेलतो आयद, झुलतो आयद। एकांद बार हमारा दगडू महाराज भी हे जायद। वो थंडोगार पाणी परा दो आणि गोदडीम सवार दो। ई तमारो काम छ। नी तो जो बाई पतिव्रता त्याची देवावरची सत्ता करताणी कच। जर आपण पतीर सेवा छोडताणी जर इतर देव करीत घेऊन तो तमेन देव लाभेल न खाम। हा, ई भजन सामळताणी हमार धारूर तालुकारो कार्यकर्ता जयसिंग भैयारो एकदम जिव्हाळारो मनख्या अमित भैया राठोड, रेवाळो झिरा तांडा, एनू सामती सचिन नाईक राठोड, रेवाळो बडगळा तांडा, सेवादास नगर, ये कार्यकर्ता सामती देखील दोई सामती 51 51 सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। हा, देवीदास तुळशीराम पवार, रेवाळ लोणगावकर, ओनू सामती देखील 21 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। याडी सामकी सती मीरा छो। पति तमारो हीरा छ या। बाई सामकी सती मीरा छो। पति तमारो हीरा छ या। हे सामकी याडी रोदे कोनी सारा। बोल, बोल। वात ओडी ओर चाली आदरा। हा। ई तो घर भायारो डेरा छ। पति तमारो हीरा छ या। सामकी सती मीरा छो। पति तमारो हीरा छ या। सामकी याडी रोदे कोनी चमत्कार। बोल, बोल। हात ओडी ओर चाली आदरा। हा। ई तो घर भायारो डेरा छ। पति तमारो हीरा छ या। सामकी सती मीरा छो। पति तमारो हीरा छ या। आहो, ई बी सामका आज घणीच मार तांडेम सामका छ, मीरा छ। पण ऊ सामकी हेगी तुका पवारेर। सामकी याडी रो देखा चमत्कार, सवा हात ओरडी जेर चाली आदर, ऊ घर एक जाणो बायारो डेरा छ। ई आपण जे घरेम राचा ऊ बी भायारो डेरा छ, पण ई 3.5 हातेरो जे घर छ, लवाडे, ये घरेन आचो संभाळेन चावच। एम काई बी घालू कर्या, एम काई बी पेरू कर्या, थोडो बसो खाऊ कर्या, कुई पीऊ कर्या जमे का? दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है। पलू का दाम खर्च कर मुंह में मक्खियां पड़ती है और सिर पर जूतियां बजती है। एरे सारू के जाऊचो, आचो वागो, आचो बोलो। बोलच कच मरावे मरावे पर कीर्ती रूपी मागे उराय मागे हे। हा, साहेबराव राठोड रेवाळो लोणगाव तांडा, ए भाऊ सामती 51 रुपयार भेट छ। देवाबाई प्रभू पवार, ए मार भेंडे सामती 21 रुपया। प्रभू आलू पवार, ए हमार गुरुबंधू ओनू सामती रेवाळ वाडीवाट तांडा ओनू सामती 21 रुपया समर्पित। धन्यवाद, धन्यवाद। तो छोई भेने, भेनोई से आता ये ठिकाणेर ऊपर आओ, कारण की कपडारो जे काई सन्मान छ, हौ ले लेणो। श्यामराव लक्ष्मण पवार। श्यामराव लक्ष्मण पवार, वा वा। वाडीवाट तांडा, तो ठेकेदार मुकादम आणि एक मोठ कंपनी खोलोच रेणापुरेन। ओनू सामती 101 रुपया सप्रेम भेट, ओन 400 रुपया होटो जो। धन्यवाद, धन्यवाद। वो दिन एक हातेती जगद्गुरु सेवालाल द चारी वडीती। आळो लागो रे हरी तोन आळो लागो। वाट जोव रे समाज तारो वाट। याओ, याओ, के गोर, के गोर। मुकाम तारो रे गोर रे। ए बोला फुलवाडी रे, बोला सेवा बोले पर्याय। हो, इसे कहत आहे भजन, येन कच भजन। भजन करा भजनेरी गती, भजन आपणे स्वतःरो साथी। संत के आपुले आपण करा सोडवण, संसार बंधन वेगी तोडा। अब आपण आये जको संसार प्रपंचे छोडताणी ये परमार्थेर जागे, ये बापूरे मंडपेर माई छा। आणि असे प्रकारेती अभेस तोणी बोलो वतरा, आचो बोलो वतरा, तमार बला बोलो मार, मार बुद्धीर दोष करन पुन्हा आजी बोलेर प्रयत्न करियो। अभेस तोणी बोलो हमार प्रदीप राठोड यूट्यूब चॅनल देवठाणा, ओ आचे प्रकारेती घणो कार्यक्रम आचो दकाळाचा पण शेअर करो। घंटी भी बजाओ। कोनी का? म वतरा कोयट जाऊली। आणि आचे प्रकारेती शेअर करो, देखो। आणि हर महाराजेर कार्यक्रम तमेन देखेन मळिय। जय सेवालाल, जय बंजारा, जय सेवालाल।